मूं तने एक बात हंभलाऊं दा। हाँ। महादेव ने पार्वती री है। हाँ। हरामण मीनो हाले एक। हाँ। जको मूं तने महादेव ने पार्वती री एक बात हंभलाऊं। हाँ। ठीक है? एक दिन महादेव ने पार्वती है जको बठे कैलाशा में रमता था। हाँ। रमता रमता पार्वती कांई कियो महादेव ने, हाँ। ओ महादेव जी, क्यों? हालो न के आज के धरती माथे जाऊं, हाँ। फरे न आवों, थोड़ो भ्रमण करे न आवों। हाँ। तो महादेव कियो, हाँ। पार्वती, थारो के जीव है थोड़ो कासो घणो। हाँ। मतलब थे हो दियाळू घणा। हाँ। ठीक है, जो थे के बठे मारे हाथे हालणो कोनी। हाँ। तो मूं एकलो ही भमेन परो आवूं। हाँ। हाँ, हाँ के महादेव जी, जाओ जरा तो बे जणा भेळा भेळा जाओ के। हाँ। नी तो थाने नी जावा दूं। तो के हालो। अबे पार्वती ने घाली धके। अबे महादेव ने पार्वती बे आया धरती रे माथे। हाँ। धरती रे माथे आया। आप इन भाळियो एक आदमी सप्पा गरीब हाँ। बैठो, बणा रे घरे खावा धोन ही नी। हाँ। ठीक है? हाँ। धोन ही नी, वो भगवान ने बैठो बैठो याद करे। हाँ। ए भगवान, आज को दिन तो पार परो पड़ावतो वे नी। हाँ। तो के हूँ ही थाने जिंदगी भर नी पोंतरूं। हाँ। अबे पार्वती है जको महादेव ने कियो। हाँ। आओ महादेव जी को, ओ बापड़ो करुकणी भगवान ने याद करे रियो है। हाँ। अने बापड़ा रे टाबर हैंग भूखे मरे रिया है। हाँ। ओ खुद भूखो है, तो महादेव थे इणी मदद करो कनी। हाँ। तो पार्वती, मैं थाने ना दीधो तो कि मारे हाथे नी आवणो। अबे मैं थाने कियो कोनी तो कि थे दियाळू घणा हो। हाँ। अन धरती रे माथे थोड़ो काव कहे कठोर दिल वाळो सही जे मनक। हाँ। तो थे दियाळू घणा हो, जरे मैं थाने ना दीधो तो हाथे आवा रो। हाँ। अबे के अठे तो हैंग आपो आपो रे कर्मों रो दुख भोगे। हाँ। ठीक है, ओ हमें गरीब है के, ओ हमें के भूखे मरे रियो है के, हाँ। तो ओ के पिछला जमारा रे में अणे पाप कीधुड़ो। हाँ। जरा अण जमारा रे में ओ भुगते रियो। हाँ। तो अणा दान थे ध्यान दीजो ही मती। थे बदूरा बोल बोल मां लार लारे। हाँ। अबे तो ही महादेव धके धके हाले, पार्वती लार लार महादेव ने लड़ती लड़ती हाले। हाँ। थोड़ी बहुत धके गया। हाँ। एक अमीर हेठा रो घर आयो। हाँ। अमीर हेठा रो घर आयो के महादेव पार्वती ने की, पार्वती को हमें अठे भाळ, के भाळवा ढूका। हाँ। के जिधर वे हेठ ने हेठाणी ऊभा था मेड़नो में। हाँ। हेठ जाए देसावर। हाँ। जको हेठाणी मांगे पया। हाँ। के दो पया दो, छोकरा रमकड़ा लावणा है। हाँ। तो के छोकरा रमकड़ा लाया था न काले परमे तो लाया था। हाँ। तो के वे तो के भागा पा। हाँ। हमें नवा लावणा है। हाँ। तो हेठ है जको पूछियो हेठाणी ने के कतरा दूं पया? तो के 5000 दियो। के पार्वती रो बाको फाटो। पार्वती के ओ हो हो, बठे तो वो बापड़ो एक बाटी रे हारू रटे रोवे रियो। हाँ, अठे जको आ हेठाणी खाली छोकरा रे रमकड़ा रे वास्ते 5000 रुपया लिए री है। हाँ। आ ई कोई बात है? जरा पार्वती पासे महादेव ने कियो। हाँ। महादेव जी को, आ बात तो मने परसण आई कोनी। कि कियो? कि कियो को? वठे तो यार बापड़ो वो कहतो तो कि भगवान का आज को दिन मारो पार परो पड़ावता वो, तो थाने जिंदगी भर नी पोंतरूं। हाँ। अठे जको आ हेठाणी हाव हो नहीं 5000 लेन छोकरा रमकड़ा लावी। हाँ, तो जरा कियो, महादेव कियो पार्वती ने कि पार्वती, आ दुनिया है। हाँ। अठे कोई सुखी है, कोई दुखी है। हाँ। ए हेठ ने हेठाणी पिछले जमारा में हकरो काम कीधुड़। हाँ, हाँ। अण जमाना रे में, अण जन्म रे में ए सुख भोगी रिया है। हाँ। ठीक है, अबे धके हालो थे। हाँ। अबे पार्वती ने पासी धके घाली। हाँ। हालता, हालता, हालता थोड़ी भों भरे धके गया। हाँ। थोड़ी भों भरे धके गया। हाँ। जको एक घर आयु, पण घर रे में एक आदमी, एक बैर, बे जणा हुता हुता भगवान ने याद करे। हाँ। बे जणा रे कोढ़ हुंगड़ियोड़ो। हाँ। हाँ, जको वे भगवान ने याद करे, हाँ। ए भगवान, माथी कोई पाप वे, हाँ। तो मने माफ कर, आन मारी जिंदगी है जको पार कर। हाँ। के पार्वती रो कोना में पड़ी आवाज। हाँ। ओ महादेव जी ऊभा रो। के कियो, कियो कहूँ? अण घर में कोन मोड़ू? हाँ। ए बे जणा बापड़ा करुकणा याद करे री, ए भगवान, ए भगवान, थे जको के पाड़े वेन जो रिया। सपा एड़ा काऊं वो? हाँ। तो महादेव कियो, पार्वती, काली अठे कोई सुखी है, कोई दुखी है, थारे काऊं करनो अणा थी, अणा लेणो देणो काऊं अपर, तू वध अठा थी। हाँ। अठे के हैंग आपो आपो रे कर्मा रो दुख भोगी रिया है। हाँ। हैंग पिछला जमाना रे में पाप कीधुड़ो है, जको अण जमाना रे में हमें है भुगते रिया है। हाँ। इयो के हो, तो ई पार्वती री बड़ी महादेव पार्वती ने मोड़णी धक घाल भरे धके गया। हमें महादेव पार्वती ने कियो, भाई पार्वती, के हो, अठे हमें आपे मीनो भरिया रो। हाँ। जको के हमें आपे अण वेश में तो रो कोनी। के तो इयो करो, अब बे जणा है जको एकदम साधारण मनक पा बणो। पसे अठे रो। तो के ठीक है। अबे यों कहन बीज ने जको आ मनक बणिया, आन पार्वती ने कियो महादेव जी कि थूं जा ईंटों लेन आ, चूल्हो बणा, ने मूं जाऊं जको सामान लेन आऊं। तो के ठीक है। अबे आ जको वा पार्वती ने तो मेली भी ईंटों लेवा, ने महादेव गया सामान लेवा। पार्वती थोड़ी बहुत धके हाली, एक आयो घर मस्त। पार्वती विचार कीधो, अण घर ने मूं डोळे, अण में ती ईंटों लूं, जो तो घर परो डोळी। अण में ती मूं ईंटों काढ़ी जो तो घर तो डोळी। अणारे बापड़ा नुकसान परो भाई। पार्वती थोड़ी बहुत वरे धके हाली। धके हाली के एक भागोड़ो घर पड़ियो। भागोड़ो घर पड़ियो, पार्वती कियो, हाँ, ए ईंटों पर सही है। बठा ती आए जो बे तीन ईंटों लेन आई, आवेन चूल्हो मोड़ियो। जतरे महादेव ही आया। महादेव आया न के पार्वती पूछियो, आओ महादेव जी को, थे आया न सामान कटे? के का कियो? के सामान कटे? तो के सामान रो हमें ऊपर काम है ही कोनी। के क्यों? के क्यों कहो? थारे के जको मन में जो सवाल हता नी, के हो, वण सवाल रो थने हमें जवाब मूं दूं। इयो कहो तो के दो। तो तू आर कहती थी कि वो गरीब क्यों रोवे रियो, वो अमीर खुश क्यों वे, बैर ने मनक वे क्यों रोवे रिया है? तो मूं थने एक बात पूछूं। थे पार्वती थे मने कह रिया हो कि थे अणन देता क्यों नी, गरीबों ने क्यों नी देता, और अमीरों ने क्यों दियो? तो अण बात रो मूं थने जवाब दूं कि पार्वती थे ईंटों लेवा गया के हाँ, ईंटों लेवा गया जरे एक थोरे धके मस्त मकान आयु के हाँ, थे वण में ती ईंट क्यों को काढ़ी? क्यों को काढ़ी ईंट? क्यों थाने ठा तो कि वण में ती ईंट काढ़ो, जरा तो वो घर ढळी, घर ढळी जरा बापड़ा रो नुकसान भाई। पसे आ जो थे ढळियोड़ा घर में ती ईंट काढ़ी लेन आया। ठीक है, कोई हजमी आण बात नहीं। जको के अमीरो गरीबो रो भी ओई हाल है। जरा के मूं अमीरो रे पाड़ा ती नी लेतो हूँ, जरा दियो हूँ। मतलब यहाँ मकाम जी हजमे कि भाई अणरे अणन दुख दियो, जरा तो ढळी परो, नशो है खत्म परो भाई। अन ढळियोड़ो वे, वण में वण डोलनो कौन सी मोटी बात है। ठीक है, तो भाई एड़ी बात हती।